बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। रामलीला मैदान म भूपेश बघेल दोहराइस किसान मन के जेब म 2500 रुपया देहे के वादा। बेंदरा के हाथ म उस्तरा कहिके साधिस मोदी ऊपर निशाना। निकाय चुनाव म भाजपा अउ कांग्रेस के चलत हे वीडियो वार। भाजपा द्वारा कांग्रेस के खिलाफ म ठगा गे छत्तीसगढ़ के नाव लेके वीडियो निकाले के बाद अब कांग्रेस ह भूपेश करही वादा पूरा के वीडियो करिस जारी। प्रदेश म कुपोषण ल मात देहे बर आंगनबाड़ी केंद्र के महिला मन होइस हाईटेक। कुपोषण मुक्ति बर मोबाइल ऐप के जरिए दिए जात हे प्रशिक्षण। शिक्षा स्तर अउ गुणवत्ता म बढ़ोतरी करे बर राज्य स्तरीय आकलन परीक्षा के होइस शुरुआत। गांव-गांव म मुनादी करा के छात्र अउ पालक मन ला करे जात हे शिक्षा के प्रति जागरूक। बलौदाबाजार के धान खरीदी केंद्र म पाए गइस अनियमितता। जांच म पाए गइस स्टॉक ले जादा धान के रखाव। कार्रवाई करत हुए दूनों फंड प्रभारी ऊपर करे गइस एफआईआर दर्ज। नागरिकता संशोधन बिल के बंगाल समेत कई प्रदेश म करे जाथे भारी विरोध। विरोधी मन हावड़ा शालीमार एक्सप्रेस म करिस पथराव, यात्री आइस दहशत म, 6 घंटा लेट म पहुंचिस शालीमार एक्सप्रेस। पूर्व मंत्री अमर अग्रवाल प्रेस कॉन्फ्रेंस करके सरकार ऊपर लगाए हे कई आरोप, कहिस भूपेश के कार्यकाल ले सब हे नाराज, निकाय चुनाव म भाजपा के सर होही जीत के ताज। स्कूल शिक्षा मंत्री स्कूल के करिस औचक निरीक्षण, गुरुजी मन के लिहिस क्लास, लिहिस लइका मन संग मध्यान्ह भोजन के मजा। जाड़ के दिन म बदलत नजर आथे मौसम के मिजाज, मौसम विभाग जारी करिस अलर्ट, आए वाले 24 घंटा के भीतर कई स्थान म गरज चमक के संग हल्का बरसा के जताए जाथे संभावना। कुशाभाऊ ठाकरे विश्वविद्यालय म फर्जी शिक्षक भर्ती प्रक्रिया ल लेके सीबीआई जांच के आदेश, शिक्षक मन ऊपर गिर सकत हे गाज। बलौदाबाजार जिला अंतर्गत सिमगा थाना क्षेत्र के 6 महीना पहिली सेना के जवान ल जख्मी करके लूटपाट करइया मन होइस गिरफ्तार। घटना म 50,000 अउ सोना के चेन अउ अंगूठी लूटपाट करइया ल सिमगा पुलिस करिस गिरफ्तार। चूरा के भृगु पेट्रोल पंप के पास एक लूट की घटना को तीन अज्ञात बदमाशों ने अंजाम दिया था, जिस पर प्रार्थी को तत्काल सूचना दिया तो तुरंत अस्पताल में भर्ती कराया गया। उसके बाद अस्पताल में उनकी रिपोर्ट लिखी गई। जैसे ही घटना हुआ और हुलिया बताया गया, उस हुलिया के आधार पर फिर इनको पकड़ा गया। जांजगीर म कोतवाली क्षेत्र के दर्रा भाटा के पास एक युवक 8 बछर के नोनी ले करिस दुष्कर्म। युवक ह अपन बेटा के बर्थडे पार्टी बर नोनी ला अपन संग बाइक म लेके घर आत रहिस हे। रस्ता म दारू के नशा म दिहिस वारदात ला अंजाम। पत्थलगांव म किसान मन के एक फसल बर्बाद होए के बाद अब पताल के दूसर फसल म आसमानी बादर के बरपत हे कहर। पाछू 2 दिन ले बादर छाए रहे ले दाम ह घटिस, दाम घटे ले किसान मन के बाढ़िस चिंता। मतदाता सूची के प्रारंभिक प्रकाशन 16 दिसंबर के होही, 15 जनवरी तक कर सकत हे दावा आपत्ति, अंतिम प्रकाशन 7 फरवरी के होही जारी। नागपुर ले मीटिंग लेहे आए सीमेंट कंपनी के सेल्स मैनेजर उठाईगिरी के होइस शिकार, झांसा दे के आरोपी मन कार ले बैग करिस पार। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।